नव्या। ते में ज्योति देवी। अस तुं'दे सारें दा साढ़े अपने चैनल डुग्गर डोगरी ते अ'ऊं च तुं'दे सारें दा मता मता मल्हार करने आं। जि'यां कि तुस दिक्खा करदे ओ, अज्ज अस एग्जीबिशन च आए दे न। ते एह् ऐ exhibition cum sale of Indian handicrafts, ठीक ऐ। ते अज्ज अस तुसें सारें गी एग्जीबिशन दी सैर करागे। ते आओ, चलने आं अंदर, दिक्खने आं एग्जीबिशन सारी अज्ज दी। चलो। तुस दिक्खा करदे ओ, जि'यां कि नांऽ लिखे दा उद्धर। इत्थै जिसलै अस जाह्गे ना अंदर, ते तुस हर वैरायटी दा तुस समान दिक्खी सकदे ओ। जि'यां कि होई गेआ साढ़े अपने जम्मू दा, कश्मीर दा, राजस्थान दा ते गुजरात दा, मतलब कि हर इक स्टेट दा तुस अपना, तुस मतलब कि छोटा छोटा समान तुस दिक्खी सकदे ओ। ते आओ, चलने आं अंदर, दिक्खने आं अस केह् ऐ। साढ़ी ज्योति ते अज्ज बड़ी खुश लग्गा करदी ऐ। ते तुस दिक्खी सकदे ओ, उप्पर किन्ने सारे कुर्ते लग्गे दे न, कश्मीरी च, कश्मीरी कढ़ाई च लग्गे दे कुर्ते जेह्ड़े। उं'दी क्रिएटिविटी तुस दिक्खी सकदे ओ, किन्नी गै शैल ऐ। ते चलो, हून अस चलने आं अंदर, ते अंदर जाइयै अस अंदर दा शैल शैल जेहा नज़ारा दिक्खने आं। साढ़ी एंट्री ऐ। आहो। ते अस स्टार्ट करने आं, उद्धरा स्टार्ट करने आं। एह् सारी जेह्ड़ी साढ़ी जोतां होंदी न, तुस दिक्खी सकदे ओ, बक्खरे बक्खरे प्रांत दी ते बक्खरे बक्खरे पैटर्न दी इत्थै जोतां पेदी। एह् कमल दे डिजाइन दी साढ़ी जोत ऐ। आओ, अग्गें चलने आं, अग्गें दिक्खने आं। एह् तुस दिक्खी सकदे ओ, एह् कश्मीरी कढ़ाई आह्ला सूट ऐ, तुस बी लेई सकदे ओ इद्धर आइयै। एह् दिक्खो, एह् ऐ मटके, ते आओ, इं'दे कन्नै मलाटी करने आं। एह् साढ़े कच्चे घड़े दे घड़े, ते आओ, इं'दे कन्नै मलाटी करने आं। क्या नाम है आपका? आयत। कहाँ से हो आप? कश्मीर से। ये कश्मीर से हैं कड़े? कश्मीर में बने हैं ये। हाँ। तुस दिक्खी सकदे ओ, किन्नी गै क्यूट, किन्नी गै क्यूट ऐ कुड़ी, ते कन्नै किन्ना गै शैल आर्किटेक्चर ऐ इं'दा। किन्ना गै शैल। इसको फ्रेम करके बड़े बड़े होटलों पे लगाया एह् तुस दिक्खी सकदे ओ, इं'दी कढ़ाई, एह् सारा वर्क, इं'दी मेह्नत, सारा सूट। साढ़ी स्हेली नू लेने दा बी चाऽ पेई गेदा हून, उसी इन्ने पसंद आई गेदे। मिगी बहुत पसंद आई गेदे, पर मेरा मन बहुत ऐ ते में लेई लैं। आओ, चलने आं। तुस दिक्खी सकदे, सारे कश्मीरी सूट ऐ। डोगरी समझ। एह् साढ़े कश्मीर दे जेह्ड़े दोस्त हे, तुस मिली सकदे उं'दे कन्नै। ते एह् सारे कश्मीर, मतलब कि किस टाइप के ये हैं, ये क्या इनकी कढ़ाई? आधे मैनुफैक्चरिंग से बनाए हुए हैं, आधे हैंडमेड। तुस दिक्खी सकदे ओ, एह् साढ़ा कश्मीर, जम्मू कश्मीर दे इक क्राफ्ट आखी लैओ तुस, एह् कश्मीर दा टैलेंट तुस दिक्खी सकदे ओ, ते जि'नें अपनी मेह्नत कन्नै सारा कीते दा, पूरा रेडी कीते दा, पूरा त्यार कीते दा। पहचान ऐ कश्मीर दी। एह् कश्मीर दी पहचान ऐ, जि'यां साढ़ी डुग्गर कल्चर दी, डोगरा कल्चर दी, डोगरा रियासत दी, डोगरा सूट होई गेआ, डोगरा पग्ग होई गेई। एह् डोगरा कल्चर ऐ। ते तुस ते जम्मू दे ओ, तुस दिक्खी पछानी सकदे ओ इसी, एह् केह् ऐ? ज्योति, केह् हो गे? लटकनां होंदियां। लटकनां होंदियां। सनाओ थोह्ड़ा इं'दे बारै। इं'दे बारै केह् सनाना, हत्थें कन्नै बनाई जंदियां। अच्छा। एह् जेह्ड़े प्हाड़ी इलाके दियां जनानियां होंदियां जां उधमपुर साइड दियां होंदियां, हरियाणा च बी बनाई जंदियां, बहुत थाह्रें थाह्रें बनाई जंदियां। ते आओ, भैया कोला पुच्छने आं। एह् सारा तुसें आपे बनाए दा? सारा आपे? डोगरी बोली लैंदे ओ? जम्मू दे, तां समझी गे अस। नेईं समझी गे। तुसें सारे आपे बनाए दा? पिल्लो शिल्लो बी जि'यां तुसें पैह्लें दिक्खे दा, तुसें पैह्लें कश्मीर दा टैलेंट दिक्खेआ, ते हून तुस जम्मू दा टैलेंट दिक्खी लैओ, जम्मू दा क्राफ्ट दिक्खी लैओ। तुस दिक्खी सकदे ओ। मैम, एह् केह्ड़ी स्टेट दा ऐ? एह् बी जम्मू दा, एह् बी सारा जम्मू दी। मौका करदे ओ, मतलब कि सूट दे कन्नै कन्नै होर बी बड़ी गै चीज़ां न जेह्ड़ी तुस दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़े साढ़े जम्मू दे लोक न, ओह् बनाई सकदे न। जि'यां कि तुस ज्यूलरी दिक्खी लैओ, की चेन होई गेई, निक्के निक्के चूड़े होई गे, एह् आओ, अगले थां चलने आं। आओ, तुसें दस्सने आं अस डोगरी सूट। तुस इसी अस खोह्लियै दस्सी सकने आं, क्योंकि साढ़ी जान ऐ एह्, जम्मू दी जान ऐ। तुस कुद्धर दे ओ? जम्मू दे। जम्मू दे ओ? डोगरी बोली लैन्ने तुस? वाह! एह् दिक्खो, साढ़ा डोगरी सूट। दोस्तो, एह् आखा दे कि अगर तुस लैना चांह्दे तां अस होर बी स्टाक मंगवाई सकने न। तुसें जे लैना होग ते तुस लेई सकदे इद्धर आइयै, जि'यां कि में तुसें सारी दस्सी ओड़े दा। इक इद्धर एह् लग्गे दा, एह् डोगरी चुन्नर, दुपट्टा, जिसी डोगरी कनारी गोटे आह्ला। कनारी गोटे आह्ला दुपट्टा आखदे। में बी खिच्ची लैनी। सारा इत्थै जो जो एग्जीबिशन लग्गी दी, बक्खरे बक्खरे थां तुसें लेइयै चलने आं अस। जेह्ड़ा तुस दिक्खा करदे ओ, एह् इ'नें सारें ने केह् कीते दा, जेह्ड़े साढ़े दुपट्टे होंदे ना, दुपट्टे दे इ'नें एह् फुल्ल बनाए दे। एह् होंदा क्राफ्ट, एह् क्राफ्ट बनाए दा इ'नें आपे, इं'दा आपे हैंडमेड ऐ, जि'यां तुस दिक्खी सकदे ओ। एह् नव्या दी मोस्ट ब्यूटीफुल प्लेस ऐ। एह् मेरी फेवरेट जगह। इक एह् फेवरेट जगह मेरी, तुसें दस्सने। और इक एह्, मिगी अपना रामलीला आह्ला प्ले चेता आई गेआ। एह् बी सीता मैया ते एह् बी सीता मैया। ते एह् किश सारा किश साढ़े जम्मू दा, मतलब इसी बीने आखदे। इसी बीने आखदे। केह् बोलदे न ज्योति इसी? इसी कंड। ते एह् छाबड़ी होंदी जेह्दे फुलके पांदे। आहो। एह् छाबड़ी ऐ जेह्दे फुलके पांदे। एह् कांडू होंदा, एह्दे च केह् करदे हे पराने जमाने, फुल्ल फुल्ल पाइयै मंदर जंदे हे लोक। एह् बैठने आह्ले बिन्ने होंदे। एह् तुस दिक्खी लैओ, मसाले मसूले बी पाए दे न, पर एह्दे च रुट्टी बी पाई सकने, फुलके बगैरा। मसाले दी खुशबू हाले तक मेरे नक्क उप्पर चढ़ा दी। मिगी इन्ना शैल लग्गेआ इद्धर आइयै, तुस दिक्खी सकदे ओ। कुड़ियें दी जान। कुड़ी दी जान, एह् सारे दी, तुसें सारे दी जान। एह् ज्यूलरी दिक्खी लैओ। एह् जेह्ड़ी कुड़ियें गी पसंद होंदा, पर्स पुर्स लैने दा शौक होंदा, दिक्खी लैओ, तुस अपने आस्तै पसंद करी लैओ पर्स शर्स, तुस आइयै लेई बी सकदे ओ इत्थूं। ते एह् अस घूमे दे, साढ़ा लास्ट मेन बची गेआ। ते एह् बी तुस दिक्खी सकदे, तुस आइयै लेई बी सकदे इद्धर। मिगी ते बहुत मज़ा आया इद्धर आइयै, मतलब कि बड़ा गै शैल असें अपना क्राफ्ट दिक्खेआ, बहुत मज़ा आया असें। तुसें सारे घूमी लेआ अंदर एग्जीबिशन दा, तुसें दिक्खेआ कि कि'यां लग्गेआ। होप तुसें सारें गी बहुत अच्छा लग्गेआ होग, बहुत बधिया लग्गेआ होग। ते तुस सारे असें कमेंट करियै दस्सी सकदे ओ कि तुसें कि'यां लग्गेआ असें साढ़े जम्मू दा, कश्मीर दा क्राफ्ट ते अलग-अलग बक्खरी-बक्खरी स्टेट दा क्राफ्ट तुसें कनेहा लग्गेआ, ते तुस कमेंट करियै जरूर एग्जीबिशन बी सनाई ओड़ो किद्धर लग्गे दा ऐ। आहो, ते एह् एग्जीबिशन लग्गी दी साढ़ी कच्ची छाौनी च, अपोजिट रेड क्रॉस, ते तुस आइयै इद्धर लेई सकदे ओ। ते कन्नै में उम्मीद करङ तुसें सारें गी वीडियो शैल लग्गी होग, ते वीडियो गी लाइक करना मत भुल्लेओ, शेयर करना नेईं भुल्लेओ, कमेंट करेओ, ते कन्नै सब्सक्राइब जरूर करेओ, ते बेल आइकन गी जरूर दबाई ओड़ेओ, ते जि'यां कि साढ़ी अगली नोटिफिकेशन तुसें। ते ठीक ऐ, होप ठीक हो।